मनसः कामभापूतिं वासस्यमहि पशूनारुहमन्नस्यामहि श्रीं श्रेदामसः कर्तमेण प्रजा भूतामहि सम्भवकर्तमा श्रियं वासे मे कुले मातरं बद्धमादिनीम् आपस्रण सिद्धानि विक्रीडोषमे गृहे निजदेवीं मातरं श्रियं वासे मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्कला बद्धमादिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदममामः आद्रां यक्षरणीं यस्यं सुगन्धां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते श्रीगणेशशारदायै नमो नमः श्रीमाता चामुण्ड्यै नमो नमस्कारान् अजश्च मे प्रियञ्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वसश्च मे यशश्च मे भगञ्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे दत्ता च मे क्षेमञ्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविष्ट मे स्नात्रञ्च मे सूच मे वसोच मे लयञ्च मे अमृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे देवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे अनमित्रञ्च मे अभयञ्च मे सुगणञ्च मे सेनञ्च मे सूचा च मे सुधिवञ्च मे ॐ शान्ति